गाइस मु आउ गोटे मोर नुआ ब्लॉग को आपण स्वागत करुँ। काली देखी आमर के पानी थिला आज देखो आउ के पानी यहाँ मैंने आम गाँव आग रास्ता हाईवेटा मैं तापर एत पानी आम गाँव भर के पानी आप चिंता नहीं यहाँ छक एटा आम छक मान छक भितर एति पानी मो बेगटा उदा हो मत लगुच बेगटा को मुंडेवाई पड़ो आगे ना पानी साप माप गोटा सब बाहर पानी देखुं आउ जीविनी ओहो होता से बेसी पानी थिला यार टे कम पानी देखिए आ सुल पकई भासी भासी आसुँच गाइज आपण मानकर केते पानी सियाड़े साप माप भी बाहर मोर गोटे सुलथी नहीं था ना किसी नुह देख पार्टी केते पानी होइचे आउ काली पाखर सेल्फ डिफेन्स शिक्षा बंद क्लास है मुझे खाली गाड़ी शुणी मोबाइल वीडियो कर गाँव लोक मैंने आस गाड़ी शुणी मोबाइल जब पड़ जाए कैमेरा न करना जानी गाँव में पानी ब्लॉग कर हाँ गाइस देखते हमारे केते पानी पानी चल चल जाऊँचे एत पानी आम गाँव में है नथिला आ कौन कह मोबाइलटा रख दूँ जब ब्लॉगटा अफ कर जो कम कम पानी हम से देखेनी आ कि करहबनी लास्ट हाथ उठाइला आपण मैंने जब एमती मजा नापी आसती शीघ्र शीघ्र आसतु पानी ना छाड़ लोकेशन है कलिपदा मंचाई मामा मुझे रास्ता पार हो सर शीघ्र शीघ्र ये मोबाइल रखी देखिए पड़ोसी क्या ढेउटा बहुत जोर आस पूरा सीधा जी सीधा टे भूल माने बिल को जमी पानी देखुं मो रास्ता भी जानी पारनु मामा आउ आईमी सेल्फ डिफेन्स शिखे बन्या छाड़ी ना आईमी रखुची फोन रखुची मुझे कम कम पानी जगह को जाए क्या एपटे मत रास्ता जना पड़ूनी देखिए सब तो सामान लगुच आउ किए मो हाथ ना बथा गला मो हाथ ना बथा गला पूरा जगार देखो घर ना अधा अधा बुड़ी जाकर से एकादशा कर्मा देखते आम बाड़ी तो पूरा पानी बाउंस सब आसी गच लगे लोक सब छात चढ़ाई एकादशा कर्मा बेचारा बाँसटा फुल फुल बुड़ीगला समाधि लगे बुड़ीगला जानते पानी ये रास्ता पूरा सुखिला था काली देखी आपको से टेंट बांध खाली बेकार किसी न बाँस तो भासी आसी गच लगे टेंट तो अधा पानी मुझे बेसी कड़ कड़ जाती मो बापा वीडियो कर कुटा दिन भासला बाली आधा अच्छे धुई तो से अच्छे ये आज गाधे पड़े ना ये पानी गड़ गुड़ा सब भासीगला ना कुटा आदि भासिक ना से गलानी आम बाड़ी काली देखी आपके कम कम पानी
ତାଙ୍କର କ'ଣ ତମର କାଳେ ଖଟ ସବୁ ପାଣିରେ ଲାଗିଛି। ଏଇଠି କାଲି ଦେଖିଥିଲି କାଲି ପାଣି ଜମା ବି ନଥିଲା। କେଇଠି ସେଠି କହିଲା ଆଜି କରିଦିଏ ତାପରେ 2-3 ଦିନ ବନ୍ଦ ରହିଲେ କିଛି କଥା ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି ଆମ ଗାଁରେ ପାଣି ହେଇଗଲାଣି ମୁଁ ଆସିପାରିବିନି। କୋଟର କହିଛନ୍ତି ପାଣି କହିଲେ ହଉ ତାନେ ଆଉ ଆସିବ ନା ଡେଲି ଉଦା ଏତିକି ପାଣି ଲାଗିବ ନା। ହଁ କହିଛି ହଁ କହିଛି ରଖିଛି ପରା ହଁ ନଈନ ବାହାରେ ପାଣି ବୁଡ଼ିଯାଇଥିବ ନା। ମୋଟରସାଇକେଲ କେଠିଆ କରିଥିଲା କି ଆଙ୍କର ତ ପାଣି ପଶି ତାଙ୍କ ଘର ଏତେ ଦେଖିବା ତାଙ୍କ ଘର ସବୁ ପାଣି ପଶିଯାଇଛି। ଏଇଠି ନା ଏତେ ପାଣି ହେଇନଥିଲା ପାଚେରୀ ସବୁ ବୁଡ଼ିଯାଇଛି। ଆଉ ଟିକେ ଟିକେ ତାଙ୍କ ଘର ଅଧା ଅଧା ହେଇଯିବ। ଏ ଛାତ ଉପରୁ ତାଙ୍କର ପଳେଇଥିବ ନା। ଦେଖିବ ଏତେ ଘର କେତେ କେତେ ପାଣି ସବୁ ବାଇକ୍ ଫାଇକ୍ ବୁଡ଼ି ଯାଇଛି। ସବୁ ମୋବାଇଲ ବାହାରି ଆସିଛି ବାଇକ୍ର କେଇଠି ରଖିବ। ଆହୁରି ଜସ୍ନା ହଜାର ଉଞ୍ଚାକୁ ନେଇଥାନ୍ତା। ହାଇ କର ମା ପୁରା ପାଣି ଗଡ଼ିଆ ସମାନ ସମାନ ମାଛ ସବୁ ବାହାରିଯିବେ। ମାଛ ସବୁ ଚାଲିଗଲେ ମଣିଷ ଗଡ଼ିଆ ଚାଲିଗଲେ ସେଠି ଘେରେଇଛି ଯାହା ଯିବ ଯାହା ରହିବ। ଏତେ ବନ ଆସିବ ବୋଲି ଜାଣିନଥିଲେ ଏତେ ପାଣି ହେଇଯିବ ବୋଲି ଜଣାନଥିଲା। এবার ଯିବିନି ଏବେ ବୋଉ କହିଲା ରାସ୍ତାଟା ଆସ୍ତେ ଏବେ ଜଣା ପଡ଼ିବନି ତାଙ୍କ ରାସ୍ତା ମାସ୍ତା କିଛି। ଭାଇ ମୁଁ ବ୍ଲଗ କରୁଛି ହାଇ କର। ତାଙ୍କର ଗେଟ୍ ତୁଳିସ୍ ଛଡ଼ା ସବୁ ବଢ଼ିଛି। ଆଜ୍ଞା ହଁ ଘର ପାଣି ପଶିଥିବ। ହଁ ପଶିଯା ଘର ଆଉ ଲୋକ ଘର କେତେ ଉଞ୍ଚା କରିବେ। ମନ୍ଦିର ଭିତରେ ତ ପାଣି ପଶିଥିବ। ବେହେରା ସାହିପଟରେ କେତେ କେତେ ପାଣି କେଜାଣି। ଉଞ୍ଚା ହେଉଛି ମାନେ ଆମର ଏଇଟା ବୁଡ଼ିଲେ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ପାର ହେଇଯିବ। ଏଇଟା ବୁଡ଼ିଲେ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ପାର ହେଇଯିବ। ହଁ ମୁଁ ଦ୍ୱାର ମୁଁ ବାକି ଅଛି କିଛି ବାଟ। ଇଏ ତାଙ୍କର 5ଟା ହେଇତେ ଗଲାନି ଭାତ ଦେବେ କି ଦେବେ ନା ରାନ୍ଧା ହବ ତ ଭଜା ଖାଇବେ। ଏଇନା କିସ କରିବୁ ସେ ତ ରାନ୍ଧା ରୁନ୍ଧି କରିଥିବ। ଆଉ କିଛି କରିବ ଜାଗା ତ ନାହିଁ। ଟ୍ୟୁବୱେଲଟା ବୁଡ଼ିନି ଆଉ ଠିକ୍ ଅଛି। ସ୍କୁଲ ବୁଡ଼ିନି ଆଉ ଗାଁ ବୁଡ଼ିଯିବ। ବାବାଲା ଆମ ରାସ୍ତାଟା ହେଇଯାଇଛି ପରା ଆମ ସ୍କୁଲ ବୁଡ଼ିଯାଇଛି। ଏତିକି ଆଉ ଅଳ୍ପ ସ୍କୁଲ ଛୁଟି ପରା ଆମ ଗାଁର ସ୍କୁଲ ଛୁଟି ନାହିଁ କି। ୟାଙ୍କର କାଡ଼େ ରାସ୍ତା ପାରିକି ହଳଦୀବଦା ପଳେଇଲେ। ତାଙ୍କ ଘରକୁ ବି ପାଣି ପଶିନି ଯେ ରାସ୍ତାରେ ଦେଖିନି ଛକ ପାଖରେ କହିଲେ ଆମେ ହଳଦୀବଦା ଯାଉଛୁ। ଆମ ଗାଁରେ ଯେତିକି ପାଣି ଆମ ଗାଁ ରାସ୍ତା ମୁଁ କେତେ ଯାଉଛି ଜଗନ୍ତି କାମ
गाँव भीतर नहीं था पानी गाँव भीतर देना था आउट जोर बसा हुए ताने गाँव भीतर केते पानी पूरा बचड़ा तो पची जो केते बोला को नहीं आगे को गुड़ बथा है पेटे पेटे